न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। सारंगढ़ बिलाईगढ़ के टीमरलगा गांव तीर पानी ले भरे खदान म कार गिरे ले एके परिवार के चार लोगन के होइस मौत। हादसा म 15 साल के लड़की तउर के निकलिस बाहिर। बताय जावत हे के टीमरलगा के सरपंच महेंद्र पटेल अपन माता-पिता, पत्नी अउ 15 साल के बेटी संग गए रहिन उड़ीसा। राजधानी म बीजेपी ह नगर निगम के खिलाफ जमके करिस प्रदर्शन। बैरिकेडिंग तोड़ के नगर निगम के उखाड़िन मेन गेट। तोड़फोड़ अउ पुलिसकर्मी ले मारपीट के आरोप म पुलिस ह भाजपा पार्षद, कार्यकर्ता समेत 60 ले जादा लोगन के खिलाफ एफआईआर करिस दर्ज। बलौदाबाजार भाटापारा पुलिस अवैध रूप ले शराब के परिवहन करत एक अपचारी बालक ल करिस गिरफ्तार। पुलिस ह अपचारी बालक ले एक चारपहिया वाहन के अंदर मध्य प्रदेश के 25 पेटी अंग्रेजी गोवा विस्की शराब करिस जब्त। कार, एक्सयूवी समेत चार मोबाइल बरामद। बलरामपुर जिला के वाड्रफनगर तहसील ले पृथक होके नवा उप तहसील चलगली के सीमांकन म 12 ग्राम के सैकड़ों लोगन विरोध जतात ग्राम पंचायत बरती कला चौक म जुटिन। आक्रोशित ग्रामीण ल मंत्री अउ स्थानीय विधायक डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम उप तहसील म शामिल नइ करे के दिस आश्वासन। मुंगेली के जिला अस्पताल म लोगन ल कलेक्टर के निर्देश म अस्पताल म प्रबंधन द्वारा कराए जावत हे बेहतर स्वास्थ्य सुविधा मुहैया। विशेषज्ञ डॉक्टर के टीम द्वारा प्रसव ले लेके सर्जरी, प्रत्यारोपण जइसे जटिल कार्य ले अब जिला अस्पताल के प्रति लोगन के बाढ़िस विश्वास। जिला अस्पताल म ये सब होवत हे संभव। छत्तीसगढ़ ल मलेरिया मुक्त बनाए अभियान के सातवां चरण होइस पूरा। स्वास्थ्य विभाग के टीम बस्तर संभाग के बीजापुर, दंतेवाड़ा, नारायणपुर अउ सुकमा के दुर्गम दूरस्थ गांव के 1,83,796 घर म पहुंच के करिस मलेरिया के जांच। बेमेतरा म पूर्व कैबिनेट मंत्री दयाल दास बघेल थाना म दिस धरना, पुलिस ऊपर बलपूर्वक बेटा ल गिरफ्तार करे के लगाइस आरोप। सैकड़ों के संख्या म मुख्यमंत्री के कार्यक्रम के पहिली भाजपा कार्यकर्ता मन ल घर ले करे रहिन गिरफ्तार। पूर्व मंत्री ह पुलिस प्रशासन ऊपर लगाइस गंभीर आरोप। पीएसीएल बीमा कंपनी म पइसा दुगना करे के झांसा देके करोड़ों रुपया के ठगी करइया पंजाब के पटियाला के डायरेक्टर जोगेंद्र टाइगर ल बिलासपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी कवर्धा जेल म रहिस बंद, जमानत मिलत ही पकड़िस पुलिस। बालोद के सिटी कोतवाली थाना क्षेत्र म एक डॉक्टर ह इलाज के बहाना एक महिला ल नशीला दवाई देके डॉक्टर करत रहिस दुष्कर्म। परिजन ल पता लगे म अस्पताल के बाहिर करिन हंगामा। डॉक्टर शिखर गुप्ता संजीवनी अस्पताल के हे संचालक, अस्पताल होइस सील, डॉक्टर होइस गिरफ्तार। कोरबा के गेवरा रेलवे स्टेशन के प्लेटफार्म म कोयला लोड मालगाड़ी म एक अधेड़ के मिलिस लाश। रेलवे कर्मी मन के नजर पड़े म कुसमुंडा पुलिस अउ आरपीएफ ल दिहिस सूचना। कुसमुंडा थाना अंतर्गत आदर्श विहार मनगांव निवासी चमरू कुर्मी रहिस मृतक। मालगाड़ी ऊपर चढ़े के दौरान ओएचई तार ले करंट लगे ले होइस मौत। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के चुनाव लड़े के मन नइ हे बात म कांग्रेस के वरिष्ठ नेता अउ प्रदेश के गृह मंत्री ह ये बयान म दिहिस अपन प्रतिक्रिया। ताम्रध्वज साहू दू टूक कहिस, कोनो के चुनाव नइ लड़े ले कांग्रेस ल नइ होवय कोई नुकसान। एक व्यक्ति चुनाव नइ लड़य त 10 हो जाथे खड़ा। राजधानी रायपुर के डीडी नगर इलाका म तीन मकान म चोरी करइया चोर गिरोह के तीन सदस्य ल पुलिस करिस गिरफ्तार, एक अन्य आरोपी के तलाश जारी। आरोपी मूल रूप ले पश्चिम बंगाल अउ उड़ीसा के हे रहइया। आरोपी मन दिन म बर्तन बेचे के दौरान घर मन के रेकी कर रात म चोरी के घटना ल देवय अंजाम। कोरबा बालको थाना क्षेत्र के अजगर बहार तीर तेज रफ्तार स्कॉर्पियो अनियंत्रित होके नाला म गिरिस। हादसा म गाड़ी म सवार आठ युवक गंभीर रूप ले हे घायल। सबो दोस्त जांजगीर चांपा जिला के खोकसा गांव के हे रहइया। पिकनिक मनाए बर जावत रहिन सतरेंगा। बस्तर के सुकमा अउ नारायणपुर म माओवादी मन मचात हे उत्पात। सुकमा म जेसीबी वाहन म लगाइस आगी, मुंशी अउ जेसीबी ऑपरेटर के करिस बेरहमी ले पिटाई। नारायणपुर के एक गांव म भारी संख्या म बैनर पोस्टर चस्पा म सरपंच, उपसरपंच अउ वार्ड पंच मन ला जान से मारे के दिस धमकी। हालांकि दुनों जिला म सुरक्षा बल लगातार करत हे सर्च ऑपरेशन। बिलासपुर के तोरवा धान मंडी रोड तीर रहइया दिनेश जोतवानी लाइट डेकोरेशन के हे व्यवसायी। भतीजा के शादी म गए व्यवसायी के सुन्ना मकान ला चोर मन बनाइन निशाना। ताला तोड़ के घर म घुस के चोर मन करीब 8 लाख रुपया अउ गहना कपड़ा के संग 12 लाख के ले उड़िन माल। देर रात रिश्तेदार जब सोए बर आइन, तब चोरी के चलिस पता। जिला स्तरीय पर्यटन समिति के बैठक होइस संपन्न, पर्यटन स्थल के विकास बर दिए गइस जोर। कोंडागांव जिला कलेक्टर दीपक सोनी के अध्यक्षता म गत दिवस आयोजित जिला स्तरीय पर्यटन समिति के बैठक के दौरान पर्यटन स्थल के समुचित विकास, अधोसंरचना, पर्यटक सुविधा के विकास संबंधी आवश्यकता के बारे म कराए गइस अवगत। बैठक के दौरान डिप्टी कलेक्टर अंकित चौहान, छत्तीसगढ़ पर्यटन मंडल के प्रतिनिधि सहित जिला स्तरीय पर्यटन समिति के सदस्यगण रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।